सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनतिन देश दुनिया के खबर। अखिल भारतीय पीठासीन पदाधिकारी सम्मेलन आज से पटना में। लोकसभा अध्यक्ष ओम बिरला करतन एकर उद्घाटन। दिल्ली विधानसभा चुनाव में असली मुद्दा से हटके राजनीतिक दल अपने में कर रहलन हे झूठ मूठ के विवाद। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार आज प्रगति यात्रा के दौरान सुपौल में रहतन। अमेरिकी राष्ट्रपति के शपथ ग्रहण समारोह में शामिल होतन मुकेश और नीता अंबानी। अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल अपन 291वां ऑनलाइन कार्यक्रम के तहत मगही के थाती के साथे गीत के कैलक आयोजन। वाणावर काव्य महोत्सव 2025 में राज्य भर से जुटलन कवि शायर, खूब जमल महफिल। सैफ अली खान पर हमला करे वाला बांग्लादेशी युवक मोहम्मद शरीफुद्दीन के 3 दिन बाद पुलिस कैलक गिरफ्तार। महाकुंभ मेला में सिलेंडर फटे से टेंट में लग गेल आग, 250 झोपड़ी जर के हो गेल खाक, केकरो हताहत होवे के खबर न है। जबलपुर के शिपिंग कॉम्प्लेक्स में लगल आग। पश्चिम चंपारण के मठिया में दारू पिए से 6 आदमी के मौत के खबर आ रहा है। 1.5 बच्छर बाद गाजा में शांति लौटल। 47वां राष्ट्रपति के रूप में डोनाल्ड ट्रंप आज लेतन अमेरिकी राष्ट्रपति पद के शपथ। नाइजीरिया में गैंसो टैंकर फटे से 70 आदमी के है मौत के खबर। कल एक सिद्ध में दिखाई पड़त शुक्र, मंगल, बृहस्पति, शनि, नेपच्यू हाउ यूरेनस उपग्रह। अमेरिका में टिकटॉक पर पाबंदी लगा देवल गेल। जापान के बुजुर्ग लोग अकेलापन से दूर होवेला जेहल जा रहलन है। कंबोडिया के राष्ट्रपति डॉक्टर पिच चनमोय हुन महाबोधि मंदिर बोध गया में कैलन परिवार के साथे पूजा अर्चना। गया बंधुआ रेल फाटक टूटे से यातायात रहल बाधित। अगला महीना से गया किउल रूट के डबल लाइन पर दौड़े लगत रेल। बालू माफिया अंटू यादव के कोच से पुलिस कैलक गिरफ्तार। शाक्यवंशी अंतर्राष्ट्रीय सेवा संस्थान बोध गया आयोजित कैलक दांगी मिलन समारोह। आओ अब कुछ खेल के समाचार। महिला और पुरुष खो खो विश्व कप भारत जीत लेल। मुंबई में चैंपियन बनल टेफे आउ चेपकेमोई मैराथन के आयोजन कैल गेल हल। लगतर ये 18वां बेर सवालेंका क्वार्टर फाइनल में जगह बनौलन। अंडर 19 विश्व कप के पहिलका मैच में भारतीय महिला क्रिकेट टीम वेस्ट इंडीज के 9 विकेट से हरा देलक। चल चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।